देख्या के हाँ भाई, इस खोखे नै हटा ले, नहीं हम बगावांगे। भाई क्यों? क्योंकि तेरा खोखा भीड़ कर रहा है, तेरा खोखा है सुविधा प्रकट कर रहा है, तेरा खोखा जनता के लिए समस्या बन रहा है। ओहो लोगो, उस गायत्री देवी ने जब थानेदार की आवाज सुनी, आंख्यां में पाणी आ गया। अर आण का हक भी था। न्यू बोली, रे दरोगा, हम आज इस देश में भीड़ लाग गे करण। अरे हम इस देश में सुविधा करण लाग गे, अरे हम इस देश में समस्या पैदा करण लाग गे आज। तुझे ये पता है मैं कौन हूँ? न्यू बोल्या, कौन है तू? वा गायत्री देवी बताती है मैं कौन हूँ, क्या कहती है। राम प्रसाद की भाण दरोगा, जळ्या आजादी अरे अपना पेट गुजारा करने तू आवे से प्रसाद की भाण दरोगा। राम प्रसाद की, ओहो लोगो, न्यू बोली, राम प्रसाद की भाण दरोगा, क्यों आवे से छो में, अपना पेट गुजारा करती। राम प्रसाद की भाण दरोगा, जळ्या आजादी की लो में, अपना पेट गुजारा करती, तू क्यों आवे से छो में? तेरे को ये पता मेरा भाई कितना सुथरा था, कितना सुंदर था, मेरे मात पिता का कितना प्यारा था। अरे तू इस रड़ुआ ने लेकर मेरे बारणा आगे आ गया अर मेरे कान घुड़की घाले। पहले नंबर पे गायत्री देवी क्या कहती? अरे एक हाथ की गेटी, अरे एक हाथ की गेटी, मेरा भाई छलावा का। मात पिता ने राम प्रसाद लाछा की करा क्या, सबने मिलके का कोई मारा रेल में डाका। उस शेर की भाण दरोगा, तू क्यों कर रहा से साका? उस शेर की भाण दरोगा, क्यों कर रहा से साका? समय बदल गया, लगे थपेड़े। समय बदल गया, लगे थपेड़े। न्यू हो रही सूं। गुजारा करके जो आवे से छो में। राम प्रसाद की भाण दरोगा, आजादी की लो में। अपना पेट गुजारा करके जो आवे से छो में। अपना पेट गुजारा जाट महासभा के प्रधान और उनकी पूरी टीम, आदरणीय सुबे सिंह ढिल्लों जी, सरावत साहब और जितने टीम के सदस्य हैं, सबका दिल की गहराइयों से यहाँ धन्यवाद, स्वागत करता हूँ समस्त गांव की तरफ से। हमारे गांव मोरखेड़ी के सरपंच, मेरे छोटे भाई काला प्रधान, 500 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। मैं भाई साहब का बार बार धन्यवाद करता हूँ। धन्यवाद। ये मटका बांध ले। ओ, एक शब्द है म्हारे देहात में, आओ। महिलाएं प्रयोग करया करें, आओ। देवर के लिए होता यू। एक कै गां ब्याह री, अर ओ घर बाहरी गाम चल्या गया। अरे क्यों, म्हारा साथी है, ईश्वर यू बैठ्या, यू गाल में गजा चौड़ी चौड़ी टांग करी। अर वा बीरबानी बारणे में खड़ी थी, वा न्यू बोली, आओ ईश्वर, धार काढणी आवे। स्वाभिमान की बात आएगी, धार तो कोन काढणी आवे थी। न्यू बोल्या, मेरा बच्चा शेरनी की कढा ले। न्यू बोली, तेरा भाई गाम जा रहा है और म्हारी गाय की धार काढ दे। न्यू बोल्या, ल्या। इब उसकी पोशाक अर ओ बाछड़ू बांध दिया अर ईश्वर ती दे दी बाल्टी। अर ईश्वर तो दाऊ चौड़ी चौड़ी टांग करके चाल्या गां कानी। अर बैठण लाग गया ने, बैठण कोन दिया। गां ने मार्या जाड़ बीच का दलोता। दोनों पायां की लात छाती में ठोकी, डेलियां में पड़्या जाके। अर पड़दे वा न्यू बोली, आओ ईश्वर, चोट तो नहीं लागी? न्यू बोल्या, चोट चाट कोन लाग रही, म्हारे घरां बेरा कर दे, खाट ले आऊंगे। लोगों, गायत्री देवी कौन थी? उस टाइम म्हारे समाज में, म्हारे देहात में लड़की हो चाहे महिला हो, घाघरी का पहनावा था। ये म्हारे बुजुर्ग बैठे हैं, इनकी बेरा है। वो पायां के हथियार बांध के, सातड़ां के हथियार बांध के और उन क्रांतिकारियों की रोटी लेके रात ने जाया करदी जंगल में। हथियारों की रगड़ से उसके पायां पग के निशान भी पड़ रहे थे। न्यू बोली, रे दरोगा, तेरी गेल्या धोखा हो गया, तू पहचान नहीं सका मैं कौन हूँ। दूसरे नंबर पे क्या करी? बहुत अच्छे। क्रांतिकारी। ओए। क्रांतिकारी। खाया करते मेरे धोरे रोटी टूका। हथियार चलाना जानू सूं पर आज भाग मेरा छूटा। प्रधान आदरणीय सुबेश सिंह ढिल्लो जी देशभक्ति के इस भजन पे खुश होके 200 रुपए से मान सम्मान करते हैं। मैं दिल की गहराइयों से धन्यवाद करता हूँ, धन्यवाद। Our new बोली, रे दरोगा, जिस दिन मेरा भाई फांसी तोड़्या था, म्हारे घरां मातम नहीं होया था, रोआ राट नहीं होई थी। हम तो एक और बात सोच के चाल लिए थे आगे की। क्या? के मन में थी गायत्री देवी के, उस परिवार के? तीसरे नंबर पे क्या? अरे जब मेरा भाई फांसी टूट्या, जब मेरा भाई फांसी टूट्या, खुशी हुई थी मन में। न्यू सोची इब मिले आजादी, आगी बात जमे में। किसी आजादी, धक्के लगे, बळ ग्या डीक बदन में। गद्दारां के महलां पे आजादी डूबी जश्न में। गद्दारां के आजादी डूबी जश्न में। आज मेरा खोखा भीड़ करे से, मेरा खोखा भीड़ करे से। भाई ने आई खो में। ए, अपना पेट गुजारा करके क्यों आवे से छो में। राम प्रसाद की बाण दरोगा, आजादी की लो में। अपना पेट गुजारा करके क्यों आवे से छो में। अपना पेट गुजारा करके क्यों आवे से छो में। इतनी बात सुन के उस दरोगा के भी आंख्यां में पाणी आ गया, को हो, इतना बहादुर परिवार और फुटपाथ पर चा बेचे। उस जीप तै तले उतर के आ गया, हाथ जोड़ के खड़ा हो गया, न्यू बोल्या, माता जी, इंसान से गलती हो जाती है, मैं क्षमा प्रार्थना करता हूँ। फिर एक बार न्यू बता, तू कौन है, क्या तेरा नाम है? चौथे नंबर पे वा बताती है कि मैं कौन हूँ, क्या। अरे राम प्रसाद की, ओए होए। राम प्रसाद की बाण गायत्री देवी नाम मेरा। टुकड़े का भी सांसा हो रहा, पेट भरने का काम मेरा। मन्ने आजादी भाभी को रे, छूट गया रे काम मेरा। फुटपाथ पे जगह नहीं बता, कड़े से घर काम मेरा। फुटपाथ पे जगह नहीं, कड़े से घर काम मेरा। ओ 10 लाख रे नहीं मते। ओ 10 लाख रे। कौन मती चेतन सुना है तू। अपना पेट गुजारा करके आवे से छो में। प्रसाद की बाण दरोगा, आजादी की लो में। अपना पेट गुजारा करती आवे से छो में। अपना पेट गुजारा करती आवे से छो में। मेरे लिए आदरणीय जाट सभा नांगलोई से प्रधान सुबेश सिंह ढिल्लो जी, पूर्व प्रधान जाट सभा नांगलोई सोमवीर सिंह राठी साहब, महेंद्र सिंह सांगवान पूर्व प्रिंसिपल झांझ कला, जोजू कला, राजवीर सिंह जनरल